ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग चुन्नी गजेंद्र के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। किसान भागीदारी प्राथमिकता हमारी अभियान के अंतर्गत देश भर के विज्ञान केंद्र मन म आज किसान मेला के आयोजन करे गिस। केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता राज्य मंत्री रामदास अठावले ह किहिन कि छत्तीसगढ़ म गरीब अउ वंचित वर्ग के खिलाफ अत्याचार के मामला म बढ़ोतरी होए हे अउ राज्य सरकार ह प्रदेश म कोरोना संक्रमण ल देखत सार्वजनिक जगह मन म मास्क पहिनना अउ कोविड नियम के पालन करना अनिवार्य कर दे हे। अब समाचार विस्तार ले। किसान भागीदारी प्राथमिकता हमारी अभियान के अंतर्गत देश भर के विज्ञान केंद्र मन म आज किसान मेला के आयोजन करे गिस। केंद्रीय कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर अउ कृषि राज्य मंत्री कैलाश चौधरी ह वर्चुअल माध्यम ले किसान मन के संग संवाद करिन। ए मउका म श्री तोमर ह किहिन कि सरकार के सबो मंत्रालय देश के विकास म सरलग काम करत हे। ए मउका म किसान मन ह आय म बढ़ोतरी के बारे म अपन अनुभव बतइन। मेला म केंद्र अउ राज्य सरकार मन के योजना मन के बारे म बताए गिस। आजादी के अमृत महोत्सव के अंतर्गत एक सप्ताह तक चलइया ये अभियान काली ले शुरू होए हे, जउन 30 अप्रैल तक चलही। केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता राज्य मंत्री रामदास अठावले ह किहिन कि छत्तीसगढ़ म गरीब अउ वंचित वर्ग के खिलाफ अत्याचार के मामला म बढ़ोतरी होए हे। ओमन किहिन कि राज्य सरकार ह ए दिशा म कदम उठाके गरीब मन ऊपर होवत अत्याचार ल रोकना चाही। आज अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान राजधानी रायपुर म पत्रकार मन ले गोठबात करत केंद्रीय राज्य मंत्री ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व म केंद्र सरकार के कोशिश हे कि दलित लोगन मन ला सामाजिक अउ आर्थिक न्याय मिलय, जेखर बर एखर ले जुड़े सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्रालय के बजट म बढ़ोतरी करे गे हे। ये बढ़ोतरी 12 प्रतिशत करे गे हे। अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान श्री अठावले ह दुर्ग म आयोजित आदिवासी महरा अउ महारा समाज के राज्य स्तरीय सम्मेलन म शामिल होइन। केंद्रीय राज्य मंत्री ह रायपुर म समाज कल्याण अउ अनुसूचित जाति, जनजाति अउ अन्य पिछड़ा वर्ग कल्याण विभाग के बड़का अधिकारी मन संग बइठका करके प्रदेश म संचालित केंद्रीय योजना मन के क्रियान्वयन के समीक्षा घलो करिन। राज्य सरकार ह प्रदेश म कोरोना संक्रमण ल देखत सार्वजनिक जगह, बाजार, अस्पताल अउ कार्यालय मन म मास्क पहिनना अउ कोविड नियम के पालन करना अनिवार्य कर दे हे। इस संबंध म सबो संभागीय आयुक्त अउ कलेक्टर मन ल जरूरी कार्रवाई के निर्देश दे गे हे। इही बीच, प्रदेश म काली कोरोना संक्रमण के छह नवा मामला आगू आहे। अभी के बेरा म प्रदेश के पॉजिटिविटी दर 0.12 प्रतिशत हे। 23 मरीज मन के इलाज प्रदेश के आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म चलत हे। तो उहें, प्रदेश म कोरोना टीकाकरण अभियान घलोक जोरशोर ले चलत हे। प्रदेश म कोरोना ले बचाव बर अब तक 4 करोड़ 86 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, के 10वीं अउ 12वीं के दूसर चरण के परीक्षा आज ले शुरू होइस। ये परीक्षा 15 जून तक चलही। परीक्षा ऑफलाइन माध्यम ले होवत हे। जानकारी बर बता देन कि सीबीएसई ह पाछू बछर जुलाई म फैसला ले रिहिस हे कि बोर्ड के परीक्षा दू चरण म होही। पहिली चरण के परीक्षा हो गे हे। छत्तीसगढ़ के 23 यात्री ट्रेन मन के परिचालन बहाल करे बर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रेल मंत्री अश्विनी वैष्णव ले गोठबात करिन। रेल मंत्री ह मुख्यमंत्री ल उचित निर्णय लेके आश्वासन दे हें। मुख्यमंत्री ह रेल मंत्री ल बतइन कि यात्री ट्रेन मन के परिचालन बंद होए ले यात्री मन ल बहुते हलाकान होए बर पड़त हे। बिहाव के सीजन के सेती घलो लोगन मन ल आए जाए म परेशानी होत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आघू बाढ़बो बाचे समाचार कोती। सुनइया मन ल बता देन कि आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे गे प्रश्नोत्तरी म आज के प्रश्न हे, मिजोरम के ओ स्वतंत्रता सेनानी के नांव बतावव, जउन घोषणा करे रिहीन कि मैं हरंव उत्तर के वीर साहस लाल साउंगा के बेटी, जउन विदेशी सरकार मन के आगू कभू समर्पण नइ करय। ओमन ब्रिटिश शासन के खिलाफ मिजो सिद्धांत बर संघर्ष करइया महिला बन गिन। श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 म या फिर ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकथव। ए प्रतियोगिता बर एक झन भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म ओकर नांव के घोषणा करे जाही। विजेता ला ई-प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार घलो दे जाही। राज्य सरकार ह प्राथमिक लघु वनोपज सहकारी समिति के प्रबंधक मन के मासिक वेतन 12,500 रूपिया ले बढ़ाके 20,000 रूपिया कर दे हे। छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज संघ के प्रबंध संचालक संजय शुक्ला ह बतइन कि ए आदेश तत्काल प्रभाव ले लागू होगे हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे डहार ले काली 27 अप्रैल ले 67वां रेल सप्ताह समारोह मनाए जाही। रायपुर के डब्ल्यूआरएस कॉलोनी म स्थित सामुदायिक भवन म आयोजित एक कार्यक्रम म रायपुर रेल मंडल के मंडल रेल प्रबंधक श्याम सुंदर गुप्ता अउ अध्यक्ष सेक्रो राधा गुप्ता ह रेल प्रदर्शनी के उद्घाटन करही। समारोह के बेरा रेल प्रबंधक स्तर म बछर 2021-22 म उत्कृष्ट सेवा बर कर्मचारी मन ला सम्मानित करे जाही। संगे संग कार्यक्रम स्थल म दक्षिण पूर्व मध्य रेलवे के सबो विभाग मन के स्टॉल लगाए जाही। एमा रेलवे डहार ले करे गे नवाचार, नवा तकनीक अउ रेलवे के विरासत ले जुड़े उपलब्धि ला दर्शाए जाही। आजादी के अमृत महोत्सव के अंतर्गत राजनांदगांव जिला म विकासखंड स्तरीय स्वास्थ्य शिविर के आयोजन करे गिस। ए शिविर म 10,000 ले जादा लोगन मन स्वास्थ्य जांच करइन। जिला के मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर मिथिलेश चौधरी ह बतइन कि 5 दिन तक आयोजित ए शिविर मन म लोगन मन के स्वास्थ्य के जांच करे गिस हे। ओमन ला आने-आने प्रकार के बीमारी ले स्क्रीनिंग, इलाज अउ परामर्श दे गिस। शिविर म करीब 1000 ले जादा लोगन मन ला हेल्थ आईडी कार्ड अउ 600 ले जादा लोगन मन ला प्रधानमंत्री जन आरोग्य योजना के अंतर्गत कार्ड बांटे गिस। छत्तीसगढ़ पुलिस अउ अर्धसैनिक बल मन के संयुक्त कार्रवाई ले माओवादी समाज के मुख्यधारा डहार जुड़त हे। नक्सल ऑपरेशन के डीआईजी ह बतइन कि बीते महीना म 57 माओवादी मन ह पुलिस के आघू आत्मसमर्पण करिन हे। उहें, सुरक्षा बल मन ह ए बेरा 33 माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। अइसने, बीते महीना म ही अलग-अलग मुठभेड़ म चार माओवादी मन ल मार गिराए गिस हे। मुठभेड़ के बेरा सुरक्षा बल मन ह दंतेवाड़ा, बीजापुर अउ सुकमा जिला म पांच नग हथियार बरामद करे हे। उहें, 20 नग आईईडी बरामद करके ओला मउका म ही निष्क्रिय कर दे गिस। छत्तीसगढ़ के दू अधिवक्ता मन ल अतिरिक्त एडवोकेट जनरल नियुक्त करे गे हे। एमा उच्चतम न्यायालय नई दिल्ली बर कुबेर बोध ला अतिरिक्त एडवोकेट जनरल अउ राघवेंद्र प्रधान ला उच्च न्यायालय बिलासपुर के अतिरिक्त एडवोकेट जनरल बनाए गे हे। ए नियुक्ति 2 बछर बर होहे। राज्य सरकार डहार ले प्रदेश के पर्यटन के संभावना ल देखत आने-आने जगह मन ल चिन्हांकित करके पर्यटन के रूप म विकसित करे जात हे। इही कड़ी म स्वदेश दर्शन योजना के तहत राज्य के जशपुर, कुनकुरी, कमलेश्वरपुर, मैनपाट, महेशपुर, कुरदर, सरोधा, दादर, गंगरेल, नथियार नवागांव, कोंडागांव, जगदलपुर, चित्रकूट अउ तीरथगढ़ ला ट्राइबल टूरिज्म सर्किट बनाए के पहिली चरण के काम पूरा हो गे हे। एकर बर करीब 94 करोड़ 23 लाख रुपया खर्चा करे जा चुके हे। अवइया 24 घंटा म प्रदेश के अधिकतम तापमान म बढ़ोतरी होय के संभावना हे, जेकर सेती राज्य के एक दू जगह मन म लू जइसे स्थिति बन सकथे। मौसम विभाग के अनुसार पूर्वी विदर्भ ले दक्षिणी कर्नाटक तक एक द्रोणिका बने हे। उहें, प्रदेश म उत्तरी क्षेत्र ले गरम अउ शुष्क हवा अउ दक्षिणी क्षेत्र ले ठंडा अउ नमीयुक्त हवा हे, जेकर सेती दक्षिण छत्तीसगढ़ के एक दू जगह म गरज चमक के साथ छींटा पड़ सकथे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरात हे। जय जोहार।